ज़िला काउंसल जेकाब आबाद ऐं म्यून्सिपल कमेटी जेका बाबा जे चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन खे सादगी सां हलफ़ खणायो वियो जेकाब बाबा जी डी सी ऑफ़िस जे दरॿार हाल में हलफ़ बरदारी तक़रीब मुनक़िद कई वई जंहिंमें ज़िला काउंसल जेकाबाद जे चेयरमैन मीर ताहिर ख़ान खोसो वाइस चेयरमैन सरदार दादा रुज़वान ख़ान हुडो ऐं म्युनिसिपल कमेटी जेकाबा जे चेयरमैन मीर ग़ुलाम अब्बास जखराणी वाइस चेयरमैन आसिफ़ अली अबडोस समेत पी पी अॻवान मीर ख़ालिद ख़ान जखराणी सरदार अली अहमद हुडो मीर फ़ैद ख़ान जखराणी मीर साबिर ख़ान जखराणी समेत ॿिया वॾी तइदाद में शरीक थिया सरदार मंज़ूर ख़ान पामर जे ओच ते विछोड़े सबब डिप्टी कमिशनर मोहम्मद यूसुफ शेख पारां ज़िला काउंसल जे चेयरमैन मीर ताहिर ख़ान खोसो वाइस चेयरमैन सरदार दादा रिज़वान ख़ान उडो मुंसिपल कमेटी जेका बाद चेयरमैन मीर गुलाम अब्बास ज़खराणी वाइस चेयरमैन आसिफ़ अली अबड़ो खे पंहिंजे पंहिंजे उहिदनि जो सादगी सां हलफ़ु खणाए वियो जंहिं बाद सरदार मंज़ूर ख़ान पावर जी मक़फ़िरत लाइ दुआ पिणु घुरी जंहिंखां पोइ उहिदनि जो हलफ़ु खणंदड़ चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन खे सदन हामिन पारां गुलनि जा हार पाराए मुबारकूं ॾिनियूं वयूं